हवामहे प्रियाणां कार्यवदेवं हवामहे नेहिनां निधिपदेवं हवामहे विश्वमम् अहमजानि गर्भं मातमिदासि गर्भं अम्बे अम्बिके अम्बालिके नमानयति कृष्णा सजात स्वकः सुभद्रिकां काम्बीलवासिनीं भूर्भुवः स्वः गणेशाम्बिकाभ्यां नमः ध्यानार्थे पुष्पाणि समर्पयामि। उल्लेख करके वरुण देवता को ध्यान सहित समस्त देवी देवता को ध्यान। हरिः तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमान सदा सहजमानो हविर्विः अहेळमान वरुणेयवध्यारसगन्यमानाय प्रमोखे कालशस्यामुखे विष्णु कंठे रुद्रसमाश्रिता मूलतस्य स्थितः ब्रह्मा मध्यमात्रे गणास्मृतः कक्षात् सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदो हतार्वणः अङ्गैश्च सहिता सर्वे कालसन्तोषमाश्रिता अत्र गायत्री सावित्री शान्ते भोषे करे तथा आयन्त देवभोजार्थं दुरितक्षयकारकः गङ्गैश्च यमुनाश्चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरः। ॐ कलशे वरुण सहित सांगश परिवारेभ्यः सायुधेभ्यः सशक्तिकेभ्यः समस्त देवी देवता स्मावयामि स्थापयामि पूजयामि च। ॐ गौरी पद्मा शची मेधा सावित्री विजया जया देवसेना सुधा स्वाहा मातृभ्यः लोकमातृभ्यः धृते पुष्टे तथा तुष्टे आत्मना कुलदेवता गणेशनादिका ज्योता मृद्यो कुजश्च षोडशः। ॐ षोडशमातृगणदेवताभ्यो नमः सप्तभितमातृकेभ्यो नमः ध्यानार्थे पुष्पाणि समर्पयामि। ॐ ब्रह्ममुरारे त्रिपुरान्धकारे भानो शशि भूमि सदा बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतु सर्वे ग्रहाः शान्तिकरा भवन्तु। अमाकृष्णेन रजसा वर्तमाननिवेशयन्नमृतं मतं च हिरण्येन सविता रसेना देवो जातिभुवनानि पश्यात्। ॐ जपाकुसुमसङ्काशं काश्यपेयं महाद्युतिं दन्तारिं सर्वपापोघ्नं प्रणोतस्व मे दिवाकरं दधिसङ्घातसाराभं शिरोधारणावसम्भवम् नमामि शशिनां सौमं शम्भोर्मुकुटभूषणम् धरणीगर्भसम्भूतम् विद्युत्कान्तेशमप्रभम् कुमारं शक्तिहस्तं तं मङ्गलं प्रणमाम्यहम् प्रियं कुकलिकाश्यामं रूपेण प्रतिमं बुधं सौम्यं सौम्यगुणभेदं तं बोधं प्रणमाम्यहम् देवानां च ऋषीणां च गुरुं काञ्चनसन्निभम् बुद्धिबोधं त्रिलोकेशं तं नमामि बृहस्पते हेमगन्धमृणालाभं दैत्यानं परमङ्करं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम् नीलाञ्जनशमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरम् अर्धकायं महावीर्यं चन्द्रादित्यविमार्दनं सिंहिकागर्भसम्भूतं तं राहुं प्रणमाम्यहम् पलाशपुष्पसङ्काशं तारकाग्रहमस्तकं रौद्रं रौद्रात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यहम् एति व्यासोमुखदवेदं जपठेषु समाहितः
दिवावाय दिवारात्र विघ्नशान्तिर्भविष्यते नारनारी नृपाणं च भवेद्दुःस्वप्ननाशनम् ऐश्वर्यं अतुलं तेषाम् आरोग्यं पुष्टिवर्धनम् ओम नवग्रह देवता अधिदेवता प्रत्यादिदेवता पंचलोकपाल देवता दशदिगपाल देवता क्षेत्रपाल देवता वास्तुस्पति देवता असंख्यातरत्र देवता नमः भगवान शंकर ओम रत्नैकल्पितम् आसनं हिमजले स्नानं च दिव्यम्बरं नरारत्नविभूषितं मृगमदमुदङ्कितं चन्दनं जाते चम्बकबिल्वपत्ररचितं पुष्पं च धूपं तथा दीपं देवदयानिधे पशुपते हृतिकल्पितं गृहातम् सौवर्णेन वरत्नखण्डरचिते पात्रे घृतं पायसम् भक्षं पञ्चविधं पयोदधियुतं ब्रह्माफलं पानकम् साकारामयुतं जलं रुचिकरं कर्पूरखण्डोजलम् ताम्बूलं मनसा मया विरचितं भक्त्या प्रभो स्वीकुरु छत्रं चामरयोर्योगं व्याजनकं च दार्शकं निर्मलम् वीणाभेरिमृदङ्गकालकालागीतं च नृत्यं तथा साष्टाङ्गं प्रणतिः स्तुतिर्बहुविधा यदत्सामस्तं मया सङ्कल्पेन समर्पितं तव विभो पूजां गृहाण प्रभ आत्मा त्वां गिरिजामतिः सहचरः प्राणः शरीरं गृहम् पूजाते विषयोपभोगरचना निद्रा समाधि स्थितिः संचारः पदयो प्रदक्षिणविधिः स्तोत्राणि सर्वा गिरा यदत् कर्म करोमि तत्क्षीरं सम्भोतवारधनम् करचरणकृतं वक्कायजं कर्मजं वा श्रवणलयजं वा मानसं वापराधम् वेदं वेदं वा सर्वमिदक्षमस्व जय जय करुणानिधे श्री महादेव शम्भो ओम शिवाय नमः शिवलिंगाय नमः ज्ञानार्ति पुष्पाणि समर्पयामि सबको सर्वदर्शनं कराइए हरियं सहस्राशरिघापोरगा सहस्राक्ष सहस्रपादा सवमेघं सर्वतस्त्वा ततिष्ठदसङ्कुलं परगवेदकं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यम् उदामृतातशेषान् जलनिम्नातिरोहते एतावनस्य महिमा त्वजयंश पूरुकः पादश्च विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादर्धवेदपूर्वः पादे श्रीहा भवत् पुनः ततोर्पङ्गक्रमत्सासनासने वे ततो विराडजायात विराजो अधिपूर्वः स जातोऽत्यरिच्यात पश्चाद्भो नेमतो पुरः तस्मादज्ञात् सर्वहोतः संवृतं मृगराजमा पशंसां चक्रवायव्यानारण्यागम्यासज तस्मादज्ञात् सर्वभूतानि च समानि जगनिरे छन्दागुंसि जग्निरे तस्मात् यजस्तस्मदजायत तस्मादश्वाजायन्त एक च भयादतः गावः जग्निरे तस्मात् तस्मजाता अजावयः तं यज्ञं वरिखे प्रोक्षान् मूर्खं जातमग्रतः तेन देवाय यजन्त साध्यायिकयश्च जतपुरुखं विदाधकतिधा व्याकल्पयन्न मुखं किमशाचेत् किं बाहो किमूरोपाद उच्यते रामणस्य मुखमाशेत् बाहो राजन्यकृतः रोदनस्य जदवैश्यः पद्भ्यागुं शूद्र अजायत चन्द्रमा मनसो जातो शिक्षशौर्य अजायत श्रोत्रात् वायुश्च प्राणश्च मुखादग्नेन जायत नाभ्यासेदन्तरिक्षागं कृष्णजुः समवर्तत पद्भ्यां भूमिर्दिशः श्रोत्रात् तथा लोका अकल्पेन्नः यतवरुकेण हविगादेवाजयामतन्वत वसन्तो स्यासिता जं गृह्म एतमा सरसभवे
सप्तस्यासान परिधयस्त्रे सप्तसमिधा कृतः देवादिज्ञातनमान अवध्नन् पुरुखम्बसाम् जगेन यज्ञमयजन्द देवस्थानि धर्माणि कृतमन्यासान् ते अनागं महिमानः सचन्द चक्रपूर्वे साध्यासन्ति देवः ओम अक्षताशा सुरश्रेष्ठा कुङ्कुमार्ता सुतोहिता मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वरः ओम अक्षतानि समर्पयामि ओम माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वे प्रभा मया हितानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिक्रियतं पुष्पमल्यं समर्पयामि ओम कंडातकंडप्रहोरन्दे वरुघश्वरे वोनतो प्रददानो सहस्राणि शतेन च ओम ध्रुवङ्ग्रान् समर्पयामि नमः नमः विल्मिने कवचिने नमः वर्मिने वर्धिने च नमः श्रोत्याय च श्रुतसेनाय च नमः जङ्गव्याय च हनन्याय च ओम बिल्वपत्रं समर्पयामि ओम इदं विष्णुविचक्रामे त्रिधानि तदेवदं समोणमस्यापवं शूरे स्वाहा ओम तुलसीदलं समर्पयामि ओम अवीरं च गुलालं च हरिद्रादि समानि च अन्ननापारे मलद्रव्यं गृहाण परमेश्वरः ओम अवीरं गुलालं हरिद्रागादिचूर्णं समर्पयामि त्र्यम्बकम् ओम त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् अर्वारुक्मेव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यममृतात् ॐ त्र्यम्बकं समर्पयामि सिन्धु ॐ सिन्दूरं अरुणाभासं जपाकुसुमसन्निभम् अर्पितं ते मया भक्त्या प्रसीद परमेश्वरः प्रसीद परमेश्वरे ॐ सिन्दूरं समर्पयामि ओम तैलानि च सुगन्धीनि द्रव्याणि विविधानि च मया दत्तानि लेपार्थं गृहाण जगदीश्वरः ओ जगदीश्वरे ओम सर्वे आवाहितदेवताभ्यः त्र्यम्बकं समर्पयामि धूपं दीपम् ओम वनस्पतये शुद्धोतं गन्धाय गन्धोतमम् अग्रे सर्वदेवानां धूपयं प्रतिगृह्यतम् साजं च वरति संयुक्तं बन्धिनायोजितं मया देवं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरावहं धूपं दीपं दर्शयामि चन्द्रमा मनसुजातुषक्षुर्यजायत श्रुत्राद्वायुश्च प्राणस्य मुखादग्निर्जायत ब्राह्मणस्य मुखमासे द्वाहोरजन्यकृतः रदस्य ददवैश्यः पद्भ्यागुं सुत्रजायत ओम धूपं दीपं दर्शयामि धूपदीपं ते हस्तौ प्रचाल्यो ओम शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षीराघृतानि च आहारार्थं भक्ष्यभोज्यं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् नभ्य आसेत् अन्तरिक्षागम् कृष्णजुः समवर्तता पद्भ्यां भ्रमेति सहस्रोत्रात् तथा लोकान् अकल्पयन्नः नैवेद्यं निवेदयामि नैवेद्यं ध्यानम् आचमनीयं जलमूत्रवशनं हस्तमुखवृक्षणार्थे जलं समर्पयामि अमिदं भालं मया देव स्थापितं वरदस्तवादेन सफलवाप्तिर्भवेत् जन्मानि जन्मनि उगे भालं महादेव्यं नागबलितलेकं लाललवङ्ग संयुक्तं तम्बुलं समर्पयामि अभिरण्यगर्भसमवार्तताग्रे भूतस्य जातापतिरेकासेत् सुतधारपृथिवीरे मोदे मा कस्मै देवाय हविकार्यं अद्रवदक्षिणां समर्पयामि अथ पुष्पाञ्जलिम् ॐ जगेन जगमयजन्ददेवतानि धर्माणि कृतमन्यासां देहनागं महिमानः सजन्द यत्र पूर्वे साध्यासान्तिदेवः ॐ विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लम्बोदराय सकलाय जगदिताय नागाननाय धृतिजाम्यविवर्धिताय गौरीसुताय गणनाद नमः
प्रचण्डवीर्य विश्वश्वेजम्बरवासिमाय समोहितं देवि समस्तमेतज तन्मे प्रसन्नामविमहेतु नमो नमस्ते स्फटिकाप्रभाय श्वेतहाराय सर्वमङ्गलाय सभासहसाय जनार्दनाय जलधेनथाय नमः नमस्ते ब्रह्मामरारे त्रिपुरान्तकारे मानवस्य भविष्यदावदाश्च गरक्षग्रप्रासनिरावकेत्वा सर्वे ग्रहासान्तिकरावन्दा शरणागतादीनार्थपरित्राणापरायणे सर्वशान्ति हरे देवे नारायणे नमस्ते मन्दारमाला कलितालकाय कपालमालाङ्कितदेगाय दिव्याम्बराय जरिगम्बराय नमः शिवाय मंत्रपुष्पाञ्जलि समर्पयामि अनेन कृतेन सर्वव्याहितदेवताभ्यर्यन्तां नमः अथ मातृपूजनम् ॐ हिरण्यवर्णां हरें सुवर्णरजतस्रजा चन्द्रां हिरणमयीं लक्ष्मीं जातवेदो मावः ॐ भगवते श्रीब्रह्मचारिण्यै नमः ज्ञानार्घ्यपुष्पाणि समर्पयामि ॐ धम्ममावह जातवेदो लक्ष्मीमनापगामिने यस्यां हिरण्यं विन्देयं गामो शम्भुरथानहम् ॐ भगवते ब्रह्मचारिण्ये नमः अवानार्घ्यपुष्पाणि समर्पयामि ॐ अश्वपूर्वं रथमध्या हस्तिनाथप्रमोदिने श्रेयं देवे मगाय श्रीर्मादेवी जगताम् ॐ भगवति ब्रह्मचारिण्ये नमः आसनं समर्पयामि ॐ कं सस्मितां हिरण्यप्रकारमात्रां जलत्यं त्रेतां दर्पयन्ते पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिह श्रियाम् ॐ भगवति ब्रह्मचारिण्यै नमः पादुयपाद्यं समर्पयामि ॐ चन्द्रां प्रभसां जसजलन्तीं श्रियं लोकितवरिष्ठावतारम् तं पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीर्मे सतां त्वं विने ॐ भगवते श्रीब्रह्मचारिण्यै नमः हस्तोर्यं समर्पयामि आदित्यवर्णे तपसो निजातो वनस्पतिस्तमृतोतरुवः दशाबलानि तपसा नदन्द जान्दराजाश्रवाय लक्ष्मीः ॐ भगवते श्रीब्रह्मचारिण्ये नमः आचमनीयम् अजलं समर्पयामि अमन्दाकिन्यः समानीतेर्हेमं भौरवासिते स्नानं कुरु देवेशे सलिलेश सुगन्धिवे ॐ भगवते ब्रह्मचारिण्यै नमः स्नानं समर्पयामि स्नानादाचमनीयम् अजलं समर्पयामि पञ्चामृतम् ॐ पयोदधिघृतं दैव मधुशर्करायान्वितम् पञ्चामृतं मया नेयं स्नातं प्रतिगृह्यतम् ॐ भगवते ब्रह्मचारिण्यै नमः पञ्चामृतस्नानं समर्पयामि पञ्चामृतस्नानान्ते शुद्धोदकस्नानं समर्पयामि ॐ उपैतमं देवसखाः कृतेश मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मिराशेऽस्मिन् कीर्तिवृद्धे ददातु मे भगवते श्रीब्रह्मचारिण्यै नमः वस्त्रं समर्पयामि आचमनीयम् अजलं च समर्पयामि उपवस्त्रं समर्पयामि आचमनीयं जलं च समर्पयामि ॐ चित्तविवासमलाब्धेषां लक्ष्मीं नाशयाम्यहं भगवतीं समृद्धिं च सर्वाणि गृहात् ॐ भगवते ब्रह्मचारिण्यै नमः नानाविधानि कुण्डलकटकादीनि आभूषणानि समर्पयामि ॐ गन्धद्वारां दुराधर्षां नित्यभूषां गणेशे
ईश्वरीं सर्वभूतानां दामिहोपाहवे श्रियाम्। ॐ भगवते ब्रह्मचारिण्यै नमः। गन्धं समर्पयामि। रक्तचन्दन। ॐ रक्तचन्दन सम्मिश्रं पारिजातसमुद्भवम् मया दातं महालक्ष्मी चन्दनं प्रतिगृह्यताम्। ॐ भगवते ब्रह्मचारिण्यै नमः। रक्तचन्दनं समर्पयामि। ॐ सिन्दूरं रक्तवर्णं च सिन्दूरतिलकप्रिये भक्त्या दातं मया देवी सिन्दूरं प्रतिगृह्यतम्। ॐ सिन्धोरेव व्रध्वानि सुगना शोभातप्रमिह पतयन्ति एवः वेदस्य धारारभो न वाजे काष्ठाभिन्दन्नोर्मिभिः पिन्वमानः। ॐ भगवते श्री ब्रह्मचारिण्यै नमः। सिन्दूरं समर्पयामि। कुङ्कुमं कामदं दिव्यं कुङ्कुमं कामरूपिणम् अखण्डकामसौभाग्यं कुङ्कुमं प्रतिगृह्यतम्। भगवते ब्रह्मचारिण्यै नमः। कुङ्कुमं समर्पयामि। तैलानि च सुगन्धेनि द्रव्याणि विविधानि च मया दत्तानि देवासां गृहाण परमेश्वरे। अक्षताशास्त्रश्रेष्ठा गङ्गमाप्ता सुशोभिता मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वरे। ॐ ब्रह्मचारिण्यै नमः। अक्षतान् समर्पयामि। माला पहिरावी। ॐ मनसः काममाकोतिं वाचः सत्यामशीमहे पशूनां रवमानस्य मैत्रे श्रेयतां यशः। भगवते ब्रह्मचारिण्यै नमः। पुष्पं पुष्पमालां च समर्पयामि। ॐ नमो वेल्मिने च कवचिने च नमः वैर्मिने च वरदिने च नमः सत्याय च सुतसेनाय च नमः दिव्याय च हरण्याय च। ॐ भगवते ब्रह्मचारिण्यै नमः। पुष्पमल्यं समर्पयामि। बेल्लपत्रं समर्पयामि। ॐ मनस्पतैर्षभूतं गन्धारिगन्धतमम् अग्रे सर्वदेवनं धूपयं प्रतिगतम्। ॐ कर्दमेन प्रजा भवतामैषं भवकर्दमा श्रियं वासयमेक विमातरं पद्ममालिने। ॐ भगवते ब्रह्मचारिण्यै नमः। धूपमर्पयामि। ॐ आपासयन्तस्नेहानि निकृतवसमे गृहे निजदेवीं मातरं श्रियं वासायमेक ॐ भगवते श्रीब्रह्मचारिण्यै नमः। दीपं दर्शयामि। हस्तो प्रक्षाल्यो। आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हीरणमयीं लक्ष्मीं जातवेदमावः। ॐ आर्द्रां हीरणीं पुष्टिं सुवर्णां हेमालिनीं सूर्यां हीरणमयीं लक्ष्मीं जातवेदमावः। भगवती ब्रह्मचारिण्यै नमः। मुखवासार्थताम्बूलं समर्पयामि। दक्षिणा। ॐ तं महावहजातवेद लक्ष्मीमनावगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभोदं गावदस्वेषां विन्देयं पुरुखाणाम्। ॐ भगवते ब्रह्मचारिण्यै नमः। दक्षिणां समर्पयामि। परमं लोके सर्वरक्षाकरं नृणां यन्नकस्याचिदाघातं तन्मे ब्रूहि पितामहः। ब्रह्मवाच अस्ति गुह्यातमं विप्र सर्वभूतोपकारकम् दिव्यास्तकवचं पुण्यं तत्शृणोषु महामुने। प्रथमं शैलपुत्रे च द्वितीयं ब्रह्मचारिणे तृतीयं चन्द्रघण्टेति कुष्माण्डेति चतुर्थकम् पञ्चमं स्कन्दमातेति षष्ठं कात्यायनीति च सप्तमं कालरात्रेति महागौरीति च अष्टमम् नवमं सिद्धिदात्रे च नवदुर्गः प्रकीर्तितः। यज्ञानि तानि नामानि ब्रह्मणैव महात्मना यज्ञादयमानासु शत्रुमध्ये गतोरणे विषमे दर्गमे चैव भयार्थः शरणं गतः। न तेषां जायते किञ्चित् सुखं रणसङ्कटे नापदं तस्य पश्यामि स्वर्गदुःखभयं नहि। एषु भक्त्या स्मृतानां दिगं वृद्धे प्रजायते हे त्वां स्मरन्ति देवेशे रक्षसे तन्न संशयः। प्रेरसंस्थातचामुण्डा वाराहे महिषासना
ऐन्द्रिगजा समारूढा वैष्णवी गरुडासना माहेश्वरी विहारूढा कुमारी शिखिवाहना लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना ब्राह्मी हंस समारूढा सर्वाभरणभूषिता यतिदा मातरा सर्वः सर्वयोगसमान्वितः नानाभरणसौभाग्या नरतनपशोभितः दृश्यन्तिरतमारूढा दिव्यक्रोधसमाकुलः शङ्खं चक्रं गदां शक्तिं हरं च मशलायुधम् खेटकं कमलं चैव परशुम्भासमेव च कन्दायुधं त्रिशूलं च सर्वमायुधमोत्तमम् दैत्यानं देहनाशाय भक्तानाम् अभयाय च धारयन्त्यायुधानीत्यं देवनं च हिताय नमस्ते स महारथे महाघोरपराक्रमे महाबले महोत्साहे महाभयाविनाशिने त्राहि मां देवि दशप्रेक्ष्य शत्रूणां भयवर्धिने प्राच्यामृषात् मामेन्द्रियग्नियामग्निदेवता दक्षिणे वातवाराहे नरत्यां खड्गधारिणे प्रतीच्यां वारुणीरग्रद्वायव्यां दिग्वाहिने हृदयां वातकौमारी ऐशान्यं सुरधारिणे हरदं ब्रह्मणि मे रक्षे धस्तात् वैष्णवे तथा एवं दाशो दिशो रक्षेत् चामुण्डा दशेवं दाशो दिशो रक्षेत् चामुण्डा सर्ववाहना जया मे चक्रतः पातो विजया पातो विष्णुतः हरिता वामपार्श्वे दक्षिणे चापराजिता शिखामोद्योतिनी रक्षेत् ममग्निवर्तिता मालाधारे ललाटे च भ्रुवो रक्षेत् प्रोक्षिणे त्रिनेत्रा च भ्रुवरमध्ये यमघण्टा च नासिके सङ्गिनी चक्षुर्भुवरमध्ये द्वारवासिने कमलो कालिका रक्षेत् कर्णमूले तु शङ्करे नासिकायां सुगन्धा च उत्तरक्षे च चरचिका अधरे च मृतकला जिह्वायां च सरस्वती दन्तामृषात् कौमारी कण्ठदेशे च चण्डिका घण्टिकां चित्रघण्टा च महामाया च तालुके कामाक्षी जीवकं रक्षेत् वाचं मे सर्वमङ्गला ग्रीवयं भद्रकाली च वैष्णवंशे धनुर्धरे नीलग्रीवा वैकण्ठे नलिकामलकवरे स्कन्धो खड्गिनी रक्षेत् बाहो मे वज्रधारिणे हस्वदन्निनी रक्षेदम्बिका चाङ्गुलेषु च नखाशूलेश्वरी रक्षेत् पुष्पु रक्षेत् कुलेश्वरे सनो रक्षेण महादेवे मनः शोकविनाशिने हृदये ललिता देवे वदारिषुरधारिणे नभोजकामिनी रक्षेद्वयं गुहेश्वरी तथा पूतना कामिका मेघ्रं गुदे महेशवाहिने काट्यां भगवती रक्षे जाननी विद्यवासिने जङ्घे महाबला रक्षे सर्वकामप्रदायिने गुल्मयोर्नारसिंहे च पादपृष्ठे च तैजसे पादाङ्गुलीषु श्रीरक्षेत् पादाधस्तरवासिने नाकान्तं श्राकराले च किशंशवार्धकेशिने रोमकुपेश्वरभवेरे कृतं भागेश्वरे तथा रक्तमज्जावशामं च न्यस्ते मेघां च पार्वते अन्ध्राणि कालरात्रि च वेदं च मुकुटेश्वरे पद्मावते पद्मकोशे कपेशरामणि स्थिता ज्वालमोके नखज्वालं वेद्या सर्वजन्दिषा चक्रं ब्रह्मणि मे रक्षे छायां क्षेत्रे स्वरे तथा अहङ्कारं मनोबोधे विष्णवे धर्मधारिणे प्राणापानौ तथा यानो प्रधानं च समानकम् वज्रहस्ता च मे रक्षेत् प्राणं कल्याणशोभना रसेरूपे च गन्धे च शब्देष्वसे च योगिने सत्त्वं राजस्तमश्चैव रक्षन्नारायणी सदा आयुर्रक्षात् वाराहि धर्मं रक्षात् वैष्णवे यशः कीर्तिं च लक्ष्मीं च धनं विद्यां च चक्रिणे गोत्रम् इन्द्राणि मे रक्षे
भद्रां रक्षेण महालक्ष्मीर्भार्यां वृषादभैरवे बन्धानं सुमता रक्षेण मार्गं क्षेमकारिदता राजद्वारे महालक्ष्मीर्विजय सर्वतः स्थिता रक्षाहीनं स्वस्थानं वर्जितं कवचेन तत्सर्वं रक्ष मे देवे जयन्ति पावनाशिने पादमेकं न गच्छेत् यदि द्वेष भवात्मनः कवचेनावृतो नित्यं यत्र यत्रैव गच्छते तत्र तत्रार्थलाभाश्च विजयः सार्वकामिकः यं यं चिन्तयन्ते कामं तं तं प्राप्नोति निश्चितम् परमैश्वर्यमतुलं रक्षते भूतले भवान् निर्भयो जायते मर्त्यः सङ्गमेश्वराजितः त्रैलोके तु भवितव्यः कवचेनावृतः भवान् इदं तु दिव्यः कवचं देवनामापि दुर्लभम् यः पठेत् प्रयतो नित्यं त्रिसन्ध्यां सुदयान्वितः दैविकलाभे तस्याग्निलोकेश्वराजितः जीवेन वर्षाशतं साग्राममृत्युअभिवर्जितः न शान्तिव्याधयः सर्वे लोकविस्फोटकादयः सावरं जङ्गमं चैव कृत्रिमं चाप्यद्विषम् अवेजारेणि सर्वाणि मन्त्रयन्त्राणि भूतले भुजराः केचराशैव जलजाश्वपदेशिकः सहजाकलजमाला डाकिनी शाकिनी तथा अन्तरिक्षाचराघोरा डाकिन्यश्च महाबलः ग्रहभूता पिशाचश्च यक्षगन्धर्वराक्षसः ब्रह्मराक्षसवेतालः कृष्णभैरवादयः न शान्ति दर्शनाथस्य कवचे हृदिस्थिते मानन्नादिर्भविद्राज्यास्य वेदे करम्बरम् यशसा वर्धते श्वाके कीर्तिमन्वितभूतले जपे सप्तासतीं चण्डीं कृत्वा तु कवचं पुरा यावद्भुमण्डलं धत्ते सशैलवनकाननम् तावदिशादिवेदिन्यां सन्ततिः पुत्रपौत्रिके देहान्ते परमं स्थानं यत्सुरायरपि दुर्लभम् प्राप्नोति पुरुषो नित्यं महामाया प्रसादतः लभते परमं रूपं स्वेन सह मोदते अमिति दिव्यः कवचम् अमस्य ग्लासमन्त्रस्य विष्णुरेशीगणितसङ्गः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीजगदम्बप्रीतये सतसति भटकत्वेन जपे विनियोगः ॐ नमः चण्डिकायै महाकण्डेवाच ॐ जयन्ति मङ्गलाकाली भद्रकाली कपालिने दुर्गा क्षमा शिवा धात्रे स्वधा नमोऽस्तुते जयदं देवी चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वागते देवी कालरात्रे नमोऽस्तुते मधुकैटभविद्राविधात्री वरदे नमः रूपं देहि जयमदेहि यशुदेहि यशोजाहि महिषासुरनिर्नाशे भक्तानां सुखदे नमः रूपं देहि जयमदेहि यशुदेहि यशोजाहि प्राप्तबीजावधे देवी चण्डमुण्डविनाशिने रूपं देहि जयमदेहि यशुदेहि यशोजाहि शम्भा शैवानि सोमस्य धूम्राघस्य च मरदिने रूपं देहि जयमदेहि यशोदेहि यशोजाहि मन्दिराङ्घ्रे युगे देवी सर्वसौभाग्यदायिने रूपं देहि जयमदेहि यशोदेहि यशोजाहि आदिन्द्यरूपचारिते सर्वशत्रुविनाशिने रूपं देहि जयमदेहि यशोदेहि यशोजाहि न देव्यः सर्वदा भक्त्या चण्डिके ललितावहे रूपं देहि जयमदेहि यशोदेहि यशोजाहि सवार्घा भक्तिपूर्वं तां चण्डिके व्याधिनाशिने रूपं देहि जयमदेहि यशोदेहि यशोजाहि चण्डिके सततं यद्वामार्जयन्ति भक्तितः रूपं देहि जयमदेहि यशोदेहि यशोजाहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखम् रूपं देहि जयमदेहि यशोदेहि यशोजाहि विधेहि सदानाथं विधेहि बलमोचकः
प्रभं देहि जयमदेहि प्रजाय विदेहि देवि कल्याणं विदेहि परमं श्रियं रूपं देहि जयमदेहि प्रदेहि प्रजाय सूर्यासुरासिरोरदनानि गृहीतचरणाम्बिके रूपं देहि जयमदेहि प्रदेहि प्रजाय विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयमदेहि यशोदेहि प्रजाय प्रचण्डदैत्यदर्भगणे दण्डिके प्रणताय मे रूपं देहि जयं देहि यशोदेहि प्रजाय चतुर्भुजे चतुर्वक्त्रासनस्ते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि यशोदेहि प्रजाय कृष्णेन संस्कृते देवी सततभक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयमदेहि यशोदेहि प्रजाय हेमाचाला सदानादा सत्सते परमेश्वरी रूपं देहि जयमदेहि यशोदेहि प्रजाय इन्द्राणीवति सद्भावा बोधिते परमेश्वरी रूपं देहि जयमदेहि यशोदेहि प्रजाय देवी प्रचण्डदुर्दण्डदैत्यदर्पा विनाशिनी रूपं देहि जयमदेहि यशोदेहि प्रजाय देवी भक्तजनोद्धामा दत्तनन्दादयाम्बिके रूपं देहि जयमदेहि यशोदेहि प्रजाय पत्नीं मनोरमां देहि मनोवृतानुसारिणे तारिणीं दीर्घसंसारसागरस्य कुलोद्भवम् इदं स्तोत्रं पठित्वा महास्तोत्रं पठेन्नरः सदा सप्तपदी संख्यावरमाप्नोति सम्पदाम् ओम इति दिव्या अर्गलास्तोत्रं सम्पूर्णम् ओम नमः चण्डिकायै श्रीकिलक मंत्रस्य शिवरेषि हनुषुछन्दः श्री महासरस्वती देवता श्री जगदम्बा प्रीत्यार्थम् सप्तसती पठङ्गत्वेन जपे विनियोगः नमः चण्डिकायै मार्कण्डेयवाच ओम विशुद्धज्ञानदेहाय त्रिवेदिदेवतजसे स्वया प्राप्ति निमित्ताय नमः सोमादधानिने सर्वमेताभिजानीयान् मन्त्रनामाभिकीलकम् स्वविक्षेमवाप्नोति सततं जाप्य तत्परः सिद्धन्तु चाटनारेणे वस्तुनि सकलानि यथेन शिवतां देवी स्वप्रभातेन सिद्धते न मन्त्रणौषधं प्राणकेञ्चिदपि वेद्यते विना जापेन सिद्धयेत सर्वभूचाटनादिकम् समग्रनापि सिद्ध्यन्ते लोकसङ्गामिमं हरः कृत्वा निमन्त्रयामास सर्वमेवामिदं शुभम् सद्रं वैचण्डिकायास्तु तच्छगतं चकारसः समाप्तेर्णा च वन्यास्यातं यथा वन्यन्द्रणाम् स्वाभिक्षेमामवाप्नोति सर्वमेवं न संशयः कृष्णयं वा चतुर्दश्यामासं यं वा समाहितः ददाति प्रतिगृह्णाति नान्यधैषावसेदते इदं रूपेण केलेन महादेवेन केलितम् यो निष्कीलं विधायैनं नित्यं जपाति संस्वटं सुषेधसगणसवेगन्धर्वो जायते नरः न चैवाव्याटतस्तस्याभयं क्वापि हजायते नाममेतो वशं याते मृतो मोक्षमवाप्नुयात् ज्ञात्वा प्रारब्ध गर्वेतान कर्वाणो विनश्यते ततो यं देव सम्पन्नामिदं प्रारब्धते सौभाग्यादिचयत किञ्चे दृश्यते गगनायने तत्सर्वं तत्प्रसादेन तेन जाप्यमिदं शुभम् तनैकजाप्यमानेऽस्मिन् नक्षत्रे सम्पतिरोचते पार्वतीव समग्रापि ततः प्रारब्धमेव तत् ऐश्वर्यं यत्प्रसादेन सौभाग्यरोग्यसम्पदः शत्रुहानिः परो मोक्षः श्रूयते साननिञ्जनयः दिव्याकिलकस्तोत्रम् ओम लक्ष्मीनारायणाभ्यां स्वाहा उमामहेश्वराभ्यां स्वाहा वाणीहिरण्यगर्भाभ्यां स्वाहा सजीवरेन्द्राभ्यां स्वाहा मातापितृचरणकमलेभ्यो स्वाहा इष्टदेवताभ्यो स्वाहा कुलदेवताभ्यो स्वाहा
ग्रामदेवताभ्यः स्वाहा वास्तुदेवताभ्यः स्वाहा इष्टदेवताभ्यः स्वाहा सर्वेभ्यः देवेभ्यः स्वाहा सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यः स्वाहा शैलपुत्रे स्वाहा ब्रह्मचारिण्यै स्वाहा चंद्रघंटाय स्वाहा कुष्मांडाय स्वाहा स्कंदमाताय स्वाहा सत्यन्यै स्वाहा कालरात्रै स्वाहा महागौर्यै स्वाहा सिद्धिदात्रै स्वाहा नवदुर्गाय स्वाहा ओम सतगुरुखाय स्वाहा महादेवाय स्वाहा ओम क्लीं कृष्णाय गोविंदाय गोविंदवल्लभाय स्वाहा ओम क्लीं कृष्णाय स्वाहा ओम गोविंदाय स्वाहा ओम श्यामदेवाय स्वाहा ओम गणाधिपतये स्वाहा ओम सर्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो स्वाहा नैवेद्यं ध्यानमतिमन्यं मजलमतवचनं हस्तं कपुक्षणात् जलं समर्पयामि देवं त्वमग्नि सागरे गच्छ त्वं पृथिवी शीतली भव त्वमग्नि सागरे गच्छ त्वं पृथिवी प्रणाम करती विचरण ओम चलिए आज शुरू करते हैं ओम कर्पूरगरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारण्ये भवं भवानी सहितं नमामि ओम जय अम्बे गौरी मया जय श्यामा गौरी तव नित्य दिन ध्यावत मया नित्य दिन ध्यावत हरि ब्रह्मा शिवरी ओम जय अम्बे गौरी माता सिंदूर विराजत के कामृग भजक मैया के कामृग भजक जल से दो नैना निर्मल से दो नैना चंद्र वदन एक ओम जय अम्बे गौरी कनक समान कले वरदाताम्बरराजे मैया रक्ताम्बरराजे रक्तपूर्णगलमाला कंठन वरसाजे ओम जय अम्बे गौरी के हरिवाहन राजत खड्ग हरि मैया खड्ग कपालधारी सुरनर मुनिजन सेवत संतजन मुनिजन सेवत दिनगेरकारी ओम जय अम्बे गौरी कानन कुंडल गोविंद नागे होते मैया नागे होते कोटि चंद्र दिवाकर चंद्र दिवाकर राजस चमज्योति ओम जय अम्बे गौरी संभनि शंभविराय महिषासुरघाते मैया महिषासुरघाते रविलोचन नयनदं रविलोचन नयनं निजमदमाति ओम जय अम्बे गौरी चंद्रमंडलमहारे सोनिधरे मैया सोनिधरे सुगेरवनमारे मधुगेरवनमारे सुरवयहीन करे ओम जय अम्बे गौरी ब्रह्माणि रुद्राणि समकमलानि मैया समकमलानि आगमनिगमकानि वेद पुराणकथानि तव शिव पकरानि ओम जय अम्बे गौरी
Om Jai Ambe Gauri Samai Jagake Mata Samai Orata Maya Samai Orata Bhaktanage Dukharata Sandanage Dukharata Sagar Sampati Karata Om Jai Ambe Gauri Guracharya Tigo Vikramaradhare Maya Radhare Manavamitra Balavavane Jojavatra Balavavane Sevatanagari Om Jai Ambe Gauri Kanjana Dhara Viraja Sagara Kapuravati Nyagara Kapuravati Shivalake Tumirajata Shivalake Tumirajata Koti Ratanajati Om Jai Ambe Gauri Om Jai Ambe Gauri Om Jai Ambe Gauri Maya Jai Rama Gauri Maya Jai Mangala Garani Maya Jai Vipati Harani Maya Jai Samasukharani Samargari Tirunagavana Maya Gauri Tirunagavana Hari Brahma Devari Om Jai Ambe Gauri Tveva Dajavita Tveva Tveva Vandojavita Tveva Vidyarunam Tveva Tveva Sarvam Tveva Bole Gambe Maya Ki Jai Siravali Maya Ki Jai Jai Jai